मानव माटी पट्टा नहीं दे। होने हमारा आदिवासी का जितना संगठन है बातिया लबर निकलबो सब बागान बस्ती का माटी जखबो और हमें दखल करबो। हिनो नहीं बोला होइनो नहीं। आदिवासी मान যদি মোরাল গাছকে জিন্দা করবাই দেখ পারেন, আদিবাসী মান যদি নালাকে যদি সিদ্ধা বানাই পারেন, আদিবাসী মান যদি এক ডাঙর বিজনেস বাগানকে যদি আজ তাক জিন্দা রাখে পারেন, তো আর কা কারণ নাই পারবেন। বিশ্বাস आहे না আদিবাসী উপরে? বিশ্বাস आहे না? সেকার से নাই डरवा। आज झारखंड के चीफ मिनिस्टर बोला थे जे आदिवासी मान के आज एसटी নাই দে থাকতে আয়। सच बात। এখান কাহে খুঁজিলা আপনালোকে যদি আমাকে ইয়াত এসটি নে দে, ওয়েস্ট বেঙ্গলত আপনালোকে যাব নোৱাৰে। वेस्ट बंगाल से गाड़ी एक नहीं का हुई नहीं बोला। इबार वेस्ट बंगाल झारखंड उड़ीसा से सब बात कह रही। कारण आज यहाँ हमें आदमी लगे आज जो है उड़ान मुड़ा संताल खाड़िया उड़िया लगी इकार जो अवस्था बेया हुई यहाँ जो मरेक लगा हुई बोले हमें national highway block कर हमें बाइक तो हो उकार दाय किन्तु हेमंत बिश्व शर्मा हमें नहीं हो ना नहीं बोला हो कि नहीं। कारण हमें आंदोलन करे ভাল नहीं पाए, हमें मानुष मारे ভাল नहीं पाए, आदमी संगे झगड़ा लगे ভাল নাই পায়। ওটা আজ নাই বলা তো ওটা হিস্ট্রি में लिखा है। এখান দেখাও তাই কোটা কেকरो जाइत से हमें लड़ाई करा है आहे रिकॉर्ड, लेकिन हमार जाइत के কিন্তু मारा रिकॉर्ड है आहे ना। एहे जाइत के तुने आज जो कुकुर बिलाई এরকম মারবা এখান से সহ্য নাই, এখান से माप নাই, কাকা माप নাই হই। আজ যদি हमनी के মারবা তো আমিও মারবই, হইল নাই বলা হইল নাই। আজ যদি আদিবাসী ধ্বংস হই হলে আদিবাসী কার কালচার धानुक चाड़ी हमें निकला हो जाए काका हो नहीं। इबार से हमार आंदोलन कहाँ से होए, कहाँ से होए, हमार धानुक चाड़ी से हमें आंदोलन कार्य शुरू करबो। चल कि नहीं बोला। पाঞ্জাবি যদি পাঞ্জাবৰ তৰোৱাল লৈ পেলাই যাব পাৰে, গোৰ্খাই যদি তেখেতসকলৰ খুৰখুৰি লৈ যাব পাৰে, ভুটিয়াই যদি অসমত দাউলি লৈ পেলাই আহিব পাৰে, তো আদিবাসী নিজৰ কালচাৰ ধনুক কিয় ল'ব নোৱাৰে? কালে লেগে নাই পাৰবে, লেগে পাৰবে কি নাই? आज भी हमार बेटी मान के विदाई दिविल होले हमकर बेटी मान के हमें तीर धराई दिविल देविल के नहीं। এটা আমার संस्कृति লাগে, এটা আমার কালচার লাগে। मड़ुआ में तीन पाक घुराई कोन ओके हमें विदाई दिला बेटी के एक तीर धरवाई दे। तीर माने हमार जात के पुरिया के उ तीर के द्वारा से विपद समय में हमें के यूज करबे, उटाई तो मतलब লাগে, লাগে কি নাই? এখন जात के विपद समय যদি धानुक चाड़ के लुकाई को राखबे হলে হই নাকি বলা, হই নাকি বলা? সেহলে সরকার के स्पष्ट बोला थी और का सुने कहले सुन। আর আপোনালোকে কৈ দিব খুজিম হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, আপোনালোকে আমাৰ লগত আলোচনা কৰিব যদি খোজে অফিচিয়ালি আমাক লেটাৰ দিয়ক, আমি এনে মাতিলে আমি নাযাওঁ। অফিচিয়াল লেটাৰ দিয়ক, আদিবাসীৰ যিমান সংগঠন আছে আমি বহিম, আমাৰ কি দাবী কি নাই আপোনালোকে জানে। তাৰ পিছত আপোনালোকে নাজানা হিচাপত নাটক কৰি থাকে, এই নাটক বন্ধ কৰক, নাটক বন্ধ কৰক। সেখান সে এখান সে ভোট কে সময়।